मैं पवन दीवान बोलत हंव। सुनत हव? मैं पवन दीवान बोलत हंव। तुंहर दुख म भरभरा के रोवइया, तुंहर सुख म खलखला के हंसइया। मैं नानपन ले देखत रहेंव, छत्तीसगढ़ महतारी के संतान मन कइसे बछर ऊपर बछर दगाबाजी अउ छल कपट के शिकार बनत गे हे। कइसे बाहिर ले आए मनखे मन छत्तीसगढ़िया मन ला धकियावत धकियावत कोंटा म बोज दिन। मेड़ के करगा जम्मो खेत म बगर गे। मैं देखेंव, लड़ेंव, जगाएंव। भागवत गद्दी म ठठा के हाँसंव। जतका जोर ले हाँसंव, ओतके जोर मोर हिरदे रोवय। जियत भर छत्तीसगढ़ महतारी के चेहरा म हाँसी नइ देख पाएंव। छत्तीसगढ़ महतारी ह देश तो देश, परोसी देश ले मारे कूटे आए मनखे मन बर घलो अपन अचरा के छांव दिस। फेर अंते ले आए उही परदेसिया मन हमर महतारी ले दोगलई करे ले धर लिन। एखर मन के शोषण ले मुक्तियाय के छटपटाहट म झगरा ऊंचा के नवा राज बनाएन। नवा राज बने ले एकर मन के अत्याचार ह महामारी बन गे। आज हमरे माटी, हमरे भुइयां म हमर अधिकार नइ बांचिस। मोर राजिम, मोर महानदी के हत्या हो गे। महानदी के चांदी जइसन उज्जर आरुग रेती म लहू के रंग के मुरमे पटा गे। कुंभ के बहाना ले शुंभ निशुंभ मन के राज आ गे। मोर परलोक जाए के अगोरा म बइठे लुटेरा मन, मोर गरीब छत्तीसगढ़िया मन के मेहनत के चघाए दक्षिणा के पाई पाई ला लूट के ले गे। मोर सिरजाए आश्रम अउ ओकर करोड़ों के पूंजी बर एमन आंखी ला गड़ियाए हें। आज अगास ऊपर ले छत्तीसगढ़ के भुइयां ला देखथंव, त एक उम्मीद जागथे, जइसे हर छत्तीसगढ़िया के रग रग म मैं दौड़त हंव। मोर रोवत कलपत छत्तीसगढ़िया मन आज अलग-अलग ठउर म बइठ के नहीं, बल्कि एक जगह संघरा सकला के रोए बर सीख गे हें। जरूर तुंहर आंखी के आंसू ह महानदी के धार सही बघवा पूरा बन के परदेसिया मन के लूट खसोट, अत्याचार ला बोहवा के समुंदर के अनंत गहराई म बुड़ो दिही। मोर छत्तीसगढ़ महतारी आजाद होही। हाँ, हाँ, सिरतोन म होही। उही महतारी के कोरा म फेर अवतरे के अगोरा म। तुंहर पवन दीवान। पीरा खा के कांख कांख के कुकरी पारिस गार। गार ल खाइन कौआ कुकुर होगे बंठा डार। अब तो सोचव छत्तीसगढ़िया कइसे करबो ना। अब तो सोचव छत्तीसगढ़िया कइसे करबो ना।